जैकबाबाद का ब्यूरो चीफ गुलाम हुसैन जखरानी की रिपोर्ट मुताबिक थाणो ए सेक्शन थाने जे हद में पुलिस था मुकाबलो मोलादा थाने ते शहीद थियल पुलिस कांस्टेबल जमशेद चाचड़ जे कत्ल केस में सारंग मलगानी वेठल गोठ मोहम्मद फजल उमरानी वलद परवेज अली जख्मी हालत में गिरफ्तार। जवाबदार कत्ल पुलिस मुकाबले फुर ऐं ॿियनि संगीन ॾोहनि में मुलविस हो। एसएसपी जैकमाबाद सैयद सलीम शाह गिरफ्तार जवाबदार जे ॿियनि टिनि साथियुनि जे गिरफ्तारी लाइ छापा हया पिया वञनि, जेकी फरार थी विया। गिरफ्तार जवाबदार जे कब्ज़े मां हथियार क्लाशनकोफ हथ कयो वियो। जवाबदार फुर जे इरादे सां बीठा हुआ त डिंगड़ी पुल वेझो पुलिस खे ईंदे ॾिसी फायरिंग शुरू करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में जवाबदार ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो, जेको संदसि साथी जवाबदार जी फायरिंग में ज़ख़्मी थी पियो। एसएसपी जैकमाबाद सैयद सलीम शाह गिरफ़्तार जवाबदार खे इलाज लाइ इस्पताल मुंतक़िल कयो वियो। ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार जवाबदार जो क्रिमिनल रिकॉर्ड हिन रीति आहे, जॾहिं त ॿियनि जी जांच कई पई वञे। गिरफ़्तार जवाबदार ख़िलाफ़ सिंध आर्मड एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे।